एक समय के बात था, भगवान कन्हई बाल अवस्था में बानी, माई जसोदा गोद में लेके खिलावत तरी। तब तक ले चूल्हा पर दूध रखल बा, दूध पर नजर पड़ल माई जसोदा के। कान्हा के गोदी में से उतार के नीचे रख देली, दूध के लगे चल गईली। भगवान कन्हई रुस गईले, रूस के लीला करे लगले। केंगा ललन भैया, केंगा हो सुरेंद्र भैया कैसे लीला करते रहे, कृष्णा भाई, शंभू भैया, ए झूलन, जयराम भैया लीला करते रहे। कैसे कैसे अरे कान्हा के उतार दी होली, कान्हा के उतार दी होली। अरे जसोदा जी भुइया से रूस गईल रे, देखी कुंवर कन्हैया। कान्हा के उतार दिहली, कान्हा के उतार दिहली, जसोदा जी भुइया से रूस गईल रे, देखी कुंवर कन्हैया। रूस गईल रे, देखी कुंवर से रूस गईल रे, देखी कुंवर कन्हैया। से रूस गईल रे, देखी कुंवर कन्हैया। से रूस गईल रे, रूस गईल रे, हे जयराम भैया, जब रुस गईल त का करत रे, का कर चुनी चुनी फोड़ देले गगरी, दहिया दिहले बहावाई। का कर चुनी चुनी फोड़ देले गगरी, दहिया दिहले बहावाई। तब तक ले नजर पड़ल माई जसोदा के। देखली तो कहली कि तार गुस्साखी आई सब छोड़ा दे। माई कह तरीका, आज तो हर परबा, आज तो हर परबा पिटैया नुरे, देखी रूस गईले कुंवर कन्हैया नुरे, देखी रूस गईले कुंवर कन्हैया नुरे, देखी रूस गईले कुंवर कन्हैया नुरे, देखी रूस गईले कुंवर। महाराज कहली कि तू ना मनबो, ना मनबो, पकड़ के लिया के जेठ बैसाख के दिन रहे। का करे तरी माई, का करता रही हो, रसरी में बांधे लगली कुंवर कन्हई के। रसरी में बांधे लगली कुंवर कन्हई के। माई माई कही के रोवेले, तब बहु ना छोड़ली। माई माई कही के रोवेले, तब बहु ना
केतनो उजोरेली केतनो उजोरेली हटेला रसरिया रे माई बेतनो जोड़ेली बेतनो जोड़ेली हार गईली मैया हार गईली मैया सब जतन लगाई के ओखरी में बांधे लगली कुंवर कन्हाई के ओखरी में कुंवर कन्हाई के ओखरी में बांधे लगली देखी रूस गईले कुंवर कन्हैया नु रे देखी रूस गईले मैया नु रे देखी रूस गईले कुंवर काके कहे लहरी गवैया नु रे बनर हो देखी रूस गईले कुंवर कन्हैया नु रे देखी रूस गईले कुंवर मैया नु रे देखी रूस गईले कुंवर